भोम जी कने 2020 रुपया। कांई धंधो को कियो, 15-20 दिन महीनो भर फिरिया बारे। और हाकरे मिनख री संगत करी, घणा ही रुपया कमाया। ए रुपया ले परा चढ़ घोड़ी ने आपरे घरों में रवाना हो गया। मन में विचार देखियो, कोई बाजार रे मूं पत्नी रे वास्ते ड्रेसों है, बेस है, बहन हवानी वास्ते बे ले लो। आज अपने कने रुपया है, कमान घरे जाओ, तो बहन हवानी मिलने आई, उणने गाबो लत्तो तो करनो पड़ी। भोम जी है जको कई पगां रा चप्पल न गाबा लत्ता ओढ़ना चुंदड़ियों ले री, ले परा न रवाना हो गया। घोड़े माथे टाइम कम ही लागे, पाळा रो टाइम घणी लागे। घोड़ो तो आपरे होरो होरो दौड़े तो ही पसा पसा दौड़ जावे, पसा री स्पीड। अरे भोम जी काया होया घोड़े माथे बैठा बैठा ने देखियो, घोड़े ने आराम दो न पाणी पावो न आपे ही पाणी पियो न। आगे कोई वावड़ी गांव बारले पाए, आपरे गांव रे कने गया परा। और उण बावड़ी रे मूं आप जाणो भोम जी पाणी हींसियो है, घोड़े ने पायो। आप ही है जको उण वावड़ी रे मों वड़िया, पाणी पीवण रू, साइड रे मों कोई कादो पड़ियो, कादे रे मों एक वेल उगोड़ी, मतीरे री। उणे माथे ओ 10 किलो रो काळिंगो लागो। ओ भोम जी मन में विचार देखियो, इतो मोटो काळिंगो इण रुत में। ओ काळिंगो तो अपोरे बहुत बड़ो काम आई, सोई पड़ियो। जाओ गांव में जा, एन कोई शर्त लगाओ, शर्त जीतो, एन अपने हमें कोई शर्त हारी जके कनूं कोई बड़े रुपया। हमें भोम जी कहूँ, शर्तों लगा लगा ने ही किया, खासा हेवा हो गया। अब भोम जी ने उण महात्मा री बात रो पोंतरो पड़्यो कि दो बातों तो काम में लीनी कि पांच पंचों रो कह्यो कीजे, ओगट घाट स्नान मत कीजे, पर तीसरी बात रो भोम जी ने हौळे हौळे पोंतरो पड़ गयो, रुपया कने आया, फॉर्म में आया रा। तीजी बात ही, जो गुप्त रहस्य राखणो वे तो घर की नारी को बात मत कीजे, भेद मत दीजे। आ तीजी बात ही, रुपया दिवड़ा पण उठे भोम जी पहुंच गया। आया घरे, पत्नी देख न बड़ी राजी हुई। काळा कागला उड़ावती बातों। और हेठा बैठा पाणी बीजो पायो, रोटी बीजी जिमाई। अब है जको भोम जी रुपया तो हावळ मेल दिया घरे। दिन उगते पाड़ोसी रे अठे गया परा। पाड़ोसी रामा सामा कीना, कह्यो, भोम जी, हमके तो कमावण ने गियोड़ा, धंधे गया, धंधो बीजो केड़ो हालियो? के धंधो बहुत बढ़िया हालियो भाई, धंधे रे में कोई कमी नहीं, धंधो अच्छो हालियो। अच्छा, धंधो बढ़िया हालियो? हाँ। तो पसे धंधो केड़ो? के शर्तों लगा लगा, ये तो शर्तों जीत गया। एर खूब धंधो करना है। अच्छा, एड़ा शर्तों में थे? हाँ, शर्त थे को थोरो में लगा दूं, केड़ी? के देखो, हमें रुत प्रमाणे तो हर चीज वे, जो उनाळे रो टाइम वे, होळी हूँ पसे खेजड़ियों रे माथे ममजर आवे, हांगरियों लागे। और ए ही हांगरियों आपे हियाळे रे जोवा थोड़ी लादे, के को लादे। हैंग चीज परवाणे वे। पाड़ोसी बोलियो, देखो वराळे रो टाइम वे, खेत रे मों धान वावो कासरिया मतीरा वे, उनाळा रे कासरिया मतीरा हो जावे, पर कोई हियाळे रा कासरिया मतीरा मांगे थोड़े ही लादे। अरे उण भोम जी रे बात तोने आई। पाड़ोसी ने कह्यो, हमके थे सूका, मतीरा तो हियाळे रे घणी लादे। लादा भोम जी लादा, हियाळे रे कोई मतीरा लादे, लादे की लगाओ शर्त। के आ शर्त कहणी। भोम जी कह्यो, अगर आप शर्त हार गया, क्योंकि मैं कहूं हियाळे रा मतीरा लागे, मैं अगर मतीरा लेन आयो रो, तो थोरे घरे जकी चीज रे हाथ लगाऊं, बा चीज मारी। और मैं मतीरो नी ला सक्यो, तो मारे घरे जकी चीज रे हाथ लगाओ, बा चीज थोरी। शर्त है जको लगा दी। और भोम जी रे तो वो मतीरो वावड़ी रे में देखूड़ो, 10 किलो रो ऊंसान लावणो ही जे, बीजो कों करणो। भोम जी कहे, काले सुबह तक टाइम है? के आओ, काले सुबह तक टाइम वे तो काले सुबह जको ले आओ। भोम जी कह्यो, अब भोम जी रे जकी घरू ही नी, वा पति हूँ ज्यादा पाड़ोसी माथे विश्वास करती, भटक्योड़ी ही। और भोम जी घरे आया, और भोम जी कह्यो, हमें बीजो तो कमी कईं कोनी, घरे धीणे री कमी है, हवारे दन उगे अपणे खूंटे माथे भैंस आ जाई। भोम जी री पत्नी कह्यो, कीकर आ जाई? के आ जाई कहूँ, आ पाड़ोसी घरे आज बांधोड़ी है नी भैंस भूरकी, आ काले आपणे खूंटे रे माथे बांधोड़ी रही। के कीकर, कीकर कहूँ, रुपया देन लाओ? रुपया भले कहना दे, शर्त लगान आयो। शर्त केड़ी? मने कहणो पड़ी, थने केवड़ो काम नी आवे। के ना मने नी को, मैं घर री थोरे स्त्री, तो कह स्त्री अर्धांगिनी वेन, मने थी बात नी बताओ तो किने बात बताओ? थोरे भले कोई हाकरी है, हजार बात करन ढूकी। जण भोम जी के कोनी कोनी। तो किने कह दी मती। अरे हूँ थोरी बात ने भले कह दूँ? के नी कह तो हूँ तने कहूँ। कह्यो, मैं शर्त लगाई, अण हियाळे रे टेम रे मूं मतीरो लान देणो उण पाड़ोसी ने, और मतीरो मारे देखोड़ो। मारे कोई बात माथे बात आई, शर्त लाग गई, और दिन उगे मैं मतीरो लान दे देऊं बा भैंस आपणी। कह्यो, अरे पतिदेव थे मतीरो लाओ कठों? अरे तू बीजी बात मत पूछ, मतीरो मैं अपने आप ही लिया। अरे तो लाओ कठों? अरे थू किने कहीजे मती, अपणे गांव बारले पाए एक वावड़ी है नी, के हाँ, उण वावड़ी रे मों मैं पाणी पीवणे उतरियो, मों है जको एक वेल ऊभी ने वेल रे माथे ओ 10 किलो रो काळिंगो लागो। सुबह लेन आऊं मैं, जाऊं लोटो लेन और उणने मतीरे ने ले आऊं और पसे ले जान मतीरो दे दूं उणने, भैंस हूँ खोल ले आऊं। तो मतीरो अगर नी मिलियो तो? के नी मिलने वाली तो बात ही छोड़ो, पर बात है अगर साता जोग नी मिलियो तो कांई करो? के नी मिलियो तो शर्त आ है कि भाई मतीरो मिलियो तो उणने घर में जकी चीज है हाथ लगाऊं जकी मारी, और जे मतीरो नी मिलियो तो मारे घर में जकी चीज रे हाथ लगाई वा उणी। और भोम जी रे घरूं ही उण मन में विचार देख्यो, ओ, आ बात है, तो मतीरो रेवण देणो ही नी हमने। और पाड़ोसी रोज कहे कि मैं थारे हाथे प्रेम करूं, तो ठा ई पड़ जाई। वो मारे हाथे प्रेम करे तो भोम जी ने, मारे पति ने शर्त में मूं हरा दूं, और शर्त रे मुताबिक वो मारे घर में अच्छी चीज रे हाथ लगाई, जणो मारे लगाई, और मैं जको उणने घरे। अब रात रो टाइम हो, भोम जी काया ओड़ा, आगे घर आयो, बढ़िया नींद आ गई। आ रात रा गी पाड़ोसी रे अठे, और पाड़ोसी ने कह्यो, थे तो हूता फटाटा करो, दन उगे भैं जावण वाली है। कीकर? कीकर कहूँ, मारे पतिदेव शर्त लगाई है। के हाँ। तो सुबह मतीरो लान दे, और मतीरो लान दियो जणो थारी भैंस जाती रही। है, मतीरो लान दियो जणो भैंस जाती रही। के मतीरो लाई कठों? अरे, मारे पतिदेव ने मैं पूछ्यो जणो मने कह्यो, गांव बारले पे वावड़ी है? के हाँ। उण वावड़ी रे मों एक बेल है, उण बेल रे माथे मतीरो लागोड़ो है। और वो मतीरो लान थोने दे देई, और थोने मतीरो लान दियो जणो पसे हाथ लगाई थारी भैंस रे। तो हमें कहूँ करो? हमें कहूँ मतीरो सोन सोन ले आओ। वे शर्त हूँ हार जाई, जणो थोरो नंबर आई मारे घरे बहुत प्यारी वस्तु है जकी रे हाथ लगावणे रो। और थे हाथ लगा दीजो मारे, काले हूँ मैं थोरी। हैं? के हाँ। वाह रे वाह, थे तो है जको न्याल कर दिया। भोम जी रे घरूं बा तो आपरे घरे आन हूगी। वा आपरे घरे आन हूती, रात रा वो पाड़ोसी गयो, वावड़ी रे मों बड़्यो। मों परो वाड़ वेल हमेत उण मतीरे ने बार लेन आयो। लान घर लान ठाए मेल दियो। और आपरे सैन री नींद सूग्यो। भोम जी आपरे आराम हूता, भोम जी ने ठा हो, मारो मतीरो ले जावे कुण? किनी ठा थोड़ी है, ठा हो तो कदी ले जावता। और बावड़ी रे मों कुण बड़े, हैंग मगरमच्छ डरे। दन उगो और भोम जी ले लोटो सीधा उण बावड़ी रे कने गया। और बावड़ी रे मों बड़िया मतीरो लेवण हारू, उठे को बेल न को मतीरा कईं नी। रावलिया रमता रिया, आसण रही भभूत, अरे पाळ सड़ंता देखिया, पिंड राजा रा पूत। कईं नी, अठे तो कईं है ही नी। और अब भोम जी शर्त हार गया। मन में विचार देखियो, अरे आ केड़ी करी, शर्त तो जीतणा सहीजे, शर्त हार गया। हमें कहूँ हुई। भोम जी घरे आया, आपरी पत्नी ने कह्यो, मतीरो तो टूक गयो। और बात मारे किणी कियोड़ी ही कोनी, इतो मोटो मतीरो होयो, जेड़े तक किणी हाथ ही नी दियो। राते मैं थने बात करी, मतीरो गयो कीकर, बात लीक हुई, उण मन में जाण्यो। और पसे बात याद आई री, ओहो, महात्मा जी री सीख ही, जो कोई गुप्त रहस्य राखणो वे तो घर री नारी ने भेद नी देणो। आपे घर री नारी ने भेद परो दे और ओ गुप्त रहस्य है जको उजागर कर दियो। हमें कईं वे, वो सुबह आवतो ही म्हारे घर रे में प्यारी चीज है जिने कहूँ किणी हाथ लगाई और वो म्हारे जो नुकसान कर दे। जद म्हारी पत्नी उणने बात बता सके, तो वो आवतो ही कोनी, म्हारे पत्नी रे हाथ लगा दियो तो लेन जातो रही। और आपी तो है जको हता जेड़ा हो जाओ, घर गया न वळा रिया, कईं नी वे। ओ है जको सीधो आपरे पड़ोसी रे गयो, पड़ोसी कह्यो, लो भाई, हमें काळिंगो लेन आया हो तो म्हारे घर में थोरे प्यारी चीज लागे जकी रे हाथ लगा दो। कह्यो, काळिंगो तो हो कोनी, थे रोळ कर दी, काळिंगो थे ले आया। के ना, मैं क्या वास्ते लाऊं, मैं तो काळिंगो लायो कोनी। काळिंगे रो मने बिल्कुल ही पतो है कोनी। तो हमें कहूँ, काळिंगो तो मने को मिलियो। भोम जी के, मैं शर्त हार गयो, म्हारे घर में थने जो प्यारी चीज लागे, उणने थूं है जो हाथ लगा, बा थारी। के हालो, के हालो आज नी, तो 2 दिन रो मने समय दो। 2 दिनों बाद में मैं कठी बारे जाऊं, जको बारे जान आऊं रो, एन पसे म्हारे घर में जकी प्यारी वस्तु लागे थोने उणने हाथ लगा देजो, बा थारी, मैं थने दीनी। शर्त ही लगावड़ी है, भळे हो थोने कह्यो। हुआ कईं कोनी, 2 दिन तो हवारी जाता रही। भोम जी आपरे ले घोड़ी, एन आपरे उठूं रवाने हो गया। बेवता, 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 पूछता जावे, ठगों रो गुड़ो कियो है, ठगों रो गुड़ो कियो है। मिनखों ने पूछता, पूछता जावे। और यूं पूछते, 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 पूछते ठेठ ठगों रे गुड़े तक पूग गया। पूछता पूछता उण गांव रे मों वड़िया न आप जाणो कई मार्केट ही, एक मौसी री दुकान आई। मौसी है जको 30-35 वर रो माल मोटियार आदमी बैठो। अर जको घोड़ी हूँ नीसा उतरिया, देख्या तो लिखतरा फाटोड़ा। 61, 62, 63, 64, 65, लपाक लिखतर, कोनों रे ऊपर कर, गुदी रे लार कर, लारली धूड़ है जको 5-5 फुट धके जावे। अब मन में विचार देख्यो, रुपया कने है रा, पगरखी तो हाकरी पैर दो। मौसी ने कह्यो, पगरखी पैरणी घणी है, पैर। जो परो ने एक पगरखी दा, एक आ पगरखी पैरणी है। के लो री, थाने जकी पसंद आवे, जकी थे थोरे पगरखी ले लो। अरे भाई, रुपया देणा पड़ी, रेट कऊं है, कीमत कऊं है इण पगरखी री? अरे कीमत री कऊं बात करो, मने राजी कर लीजो, थे थोरे आ ले जाओ। के ना ना, कीमत तो कहणी पड़ी। अरे कीमत ही कीमत है, थे मने राजी कर लीजो। भोम जी देखियो, ले ही 4 आना 8 आना रुपयो ले, अण तो कऊं ले, अन राजी कर ले, मोजड़ी पैर दो। आपरा फाटोड़ा पगरिया जका बार नोक दिया और मौसी बारे आन के यार नेड़ा फेंक दिया, ले परान छेटी फेंक दिया। जठे जको पासा भोम जी ने लादे नी। और भोम जी ने बा आपरी मोजड़ी पहरा दी, पळपळाट करती, एकदम नवी। भोम जी वा मोजड़ी पहरी ने कह्यो, लो हमें रुपया। के रुपया थाने कह्यो ने, मने राजी कर दीजो। और जेब रे मों हाथ घालियो, 4 आना दिया के लो। मौसी माथो फेरियो, राजी हुयो। ले भाई 8 आना। माथो फेरियो, राजी हुयो कोनी। ओ रुपयो देणो पड़ी, लो भाई रुपयो, मने मोजड़ी दा री, पैर ली ने मैं तो रुपयो। के रुपयो राजी हुयो कोनी। भोम जी मन में विचार देख्यो, आ केड़ी? अरे 4 आना री पगरखी हुई, रुपयो दियो तो ही वो राजी कोई नी। बात को, अरे तो थोरा लेणा किता है के राजी कर दो। तो राजी हो कि तो कीकर? थे राजी हो जको थे बोलो। मौसी बैठा होया, बारे घोड़ी बांधोड़ी जको ले परी ने आपरे दुकान रे लारे घर हो जको लारे बावली रे बांधी। के हमें मूं राजी, मारो रब राजी। भोम जी उण मौसी रे हामे देखता ही रह गया। मन में विचार देख्यो, थे राजी तो होया पण मारी घोड़ी ली री। के भाई देखो बात राजी करने री हुई, बात कीमत री कईं हुई कोनी, बात हुई राजी करने री, मने राजी कर लीजो। अब घोड़ी मैं ली री, मूं राजी हूँ। भोम जी कह्यो रे थारा भला वे थारा, पर करे कऊं? हाथे कीना कोमड़ा, देवे किणने दोष, अरे खोजी जी री पालड़ी ने कोंदा लीना खोस। बाढ़ कीनी भायाली, कर कुटुंब से रोष, हाथे कीना कोमड़ा ने देवे किणने दोष। हाथे कर परो न गबीड़ ले लियो। हमें कऊं वे, हमें घराली तो बा मुसीबत है ही, आ नवी मुसीबत तैयार कर दी, घोड़ी गमा दी। अब कऊं करो? अबे जको मौसी घोड़ी दे नी, भातोड़ी राजी करणे री, मौसी राजी उण घोड़ी हूं वे, दे के वास्ते। भोम जी उठे फीका पड़ पाळा पाळा रवाना होया। आ महंगी मोजड़ी पैरोड़ी, पण वेणो पाळो घोड़ी री हाथों। भोम जी उण जगह सूक गया, क्योंकि महात्मा जी कह्यो ठगों रो गुड़ो है। क्योंकि रवाना होया, जणो कह्यो, जेड़ो गांव रो नाम है, वेड़ो ही वोरो काम है। पर रुपया लिया कोनी, फोकट वाली बात है, मिनख ध्यान कोनी राखे, कोनी ध्यान को राखे। उठे जो घोड़ी तो गमाई। भोम जी सीधा पूछता पूछता फल सगनी राम जी महाराज है वारो घर की है। तो सगनी राम जी ने तो हैंग ओळखता के होमलो घर सगनी राम जी। असा होमलो घर सगनी राम जी रो कहो। जान के वो महाराज घरे हो? के हाँ सा घरे हूँ। आओ रा, कुण? ओ भोम जी थे। आओ भोम जी, आओ भोम जी, आओ भोम जी, बो, बो, बो। भोम जी मोळा मोळा। कहो भोम जी मोळा की करो? कहो गा मार गंगा जी गया न आवतो मारी कुत्ती, बात बीती के बीती। अब थाने कूं तो ही कूं कहूं। अरे तो ही होयो कीकर? होयो कीकर कहूं, भैंस बैठी पाणी में, ढोल बाजे ढोणी में, अरे सोरा सोरी गांव में रह गया न बाबो बळगा ढोणी में, एड़ी बात हुई है, मैं कहूं कौन थाने। तो ही होयो कीकर? के थारे गांव में आयो न मौसी रे अठे मैं देख्यो पगरखी पैर लूं। पगरखी पैरण वास्ते मैं गयो, मैं पूछी भाई रेट कऊं है? तो के रेट तो थे मन राजी कर लीजो। मैं देख्यो भाई 4 आना 8 आना रुपयो ले, बात राजी करणे री। मैं उणी बात ने समझियो नी, गहराई तक गयो नी। और पगरखी पैर ली, मारा पगरिया तो उण भाई कठे फेंक दिया। हागी नेड़ा ही हा कोनी, अळबणो मूं जाऊं कठे। कोंटो ही भाग जावे। पसे कहूं, जणो मैं उणने कह दियो कि भाई थू राजी हो ही कहूं। जणो वो बैठो है जको मारे घोड़ी री लगाम पकड़ी, ले जान दुकान रे लारे घर हो बावळिये रे बांध दी। जणो मैं उणने कह्यो, घोड़ी क्यों लेगो? कि मूं राजी हूँ, मूं राजी, मारो राम राजी, राजी करणे री बात ही। और घोड़ी लेने वो राजी हो गयो। अब हमें कहूं वे। अब महाराज कह्यो, सगनी राम जी बोल्या, भोम जी होश मत करो, थोरी घोड़ी पासी दिराओ। तो के घोड़ी पासी दिरा दो ने एक भळे है जको मारे जोड़ो पड़्योड़ो है घर रे मो। आप कह्यो उण बात माथे मैं खरो उतरियो नी, दो बातों माथे खरो उतरियो जको हूँ गियो न्याल। और थे कह्यो लुगाई ने भेद मत देजो, और मैं लुगाई ने भेद दे दियो, वो मारे गुप्त राखणो। ऐसी शर्त हारियो हूँ। अब है जको बात माथे बात आई, कालिंगो लावणी बात आई, कालिंगो मैं तो देख्यो, मैं देख्यो भाई हूँ शर्त जीतूं, मैं लिया हूँ, पण शर्त तो बहुत जीतूं। अब मारे घर रे मो सबऊं उणने प्यारी वस्तु वे और वो हाथ लगाई जकी वस्तु उणी। अब वो कोटे कई चीज रे हाथ लगाई, मने तो वहम है सबऊं पहला मारे घर माथे मोला वाई हो। इण वास्ते मैं थोरे कनूं सहायता लेवण आयो, पण बा बात पसे, पहला मारी घोड़ी तो दिराओ, पसे थाने पूरी बात हुणाऊं। सगनी राम जी कह्यो, भोम जी, थे जान कह न आओ कि मारी घोड़ी पासी दे दे, थने जो राजी कर दे। जो थने घोड़ी पासी देतो वे, जणो तो लिया, नहीं तो पसे मैं उणने राजी करूँ घोड़ी पासी। भोम जी ने महाराज हावळ सगनी राम जी हिका दिया। मौसी ने कह्यो, मारी घोड़ी पासी देजो न थाने मैं राजी कर देऊं। अरे मैं तो राजी हो गयो, बाकी थों राजी हुई कोनी। भोम जी कह्यो, थाने बीजी जियों राजी कर दूं तो मारी घोड़ी पासी देवो री? के हाँ, मने मारे मुंडे हूँ कहवा दो मैं राजी। भोम जी कह्यो कि राजी तो मैं एक बार कोनी, तीन बार कहवा दो, पछे घोड़ी तो दे दो। अरे तो तीन बार ही तो घणी बात है, एक बार ही मारे मुंडे हूँ थे कहवा दो नी कि मैं राजी, अने मारो राम राजी, तो है जो आ घोड़ी थे तो मने पूछणे कोनी, खोल लेन रवाना हो जाजो। भोम जी भळे खाली हाथ आया। आन महाराज ने कह्यो, महाराज, उणने बात तो करी, वो कहे मारे मुंडे हूँ मने कहवा दो कि मैं राजी, मारो राम राजी, तो जो घोड़ी दे दूं। सगनी राम जी कह्यो, एक बार कोनी, मैं तो फोर फोर तीन बार कहवा दे हूँ राजी रो तो। और भोम जी ने कह्यो, हालो मारे भेळा, पण थे तो अरे मारे हूँ थोड़ा लारे रेजो। उण मौसी ने ठा नी पड़नो सहीजे आप हाथे हो, ठा पड़ियो तो पछे काम गड़बड़ हो जाई। और मैं जको राजी राजी केवड़ा उण टाइम रे मों थे जान बा घोड़ी खोल दीजो। अब महाराज थाळी रे मों किले भरो गुड़ लियो है, ले परोन बाजारों में रवाना होया। मौसी री चार पांच दुकानों पहला गुड़ वेटणो हुरू कियो। लारे लारे भोम जी। और वे दुकान वाला पूछे, गुड़ केणो वेटो महाराज? के थे थोरे लो कोनी। और वे तो ठग हा, देखियो रे कोई मोटी ठगाई हाथ लागी वेला। पर वे बड़ा सज्जन मिनख हा, वो कहे नी, कुसंगत बिगड़े नहीं ज्यांरा मोटा भाग, संगत में सुधरे नहीं जकां बड़ा अभाग। कुसंगत में रह नहीं, नहीं बिगड़े जका बहुत बड़ा भागिया है। और महाराज विभीषण वाली दवा, रावण री नगरी में विभीषण रहतो ही राम जी री भक्ति को छोड़ी नहीं, राम जी रो नाम को छोड़ियो नहीं। उणी प्रकार सगनी राम जी ब्राह्मण हा, ठगों री नगरी में रहते हुए कदी छल कपट काम में को लियो नहीं। हमेशा सज्जनता हूँ रिया, और सज्जनता रे मों तो चार प्रकार रा गुण है। अब सगनी राम जी कह्यो, थने बताऊं रे, थे लो कोनी, जेड़े हैंग लारे भेळा भेळा आवे, हम ही मैंने कहा आज महाराज गुड़ कीकर वेटे, हैंग मौसी री दुकान रे माथे भीड़ होगी। और मौसी जी ने कहा, लो गुड़? के गुड़ दो केणो, को तो खरी। अरे वो अपणे राजा है? के हाँ। तो राजा रे 50 साल हूँ घरे सोनणो होयो, राणी रे नैनो बाळको है, थे राजी के वे राजी? बताओ। मौसी कह्यो, भाई राजा रे घरे सोनणो होयो है, राजकुमार जन्म लियो, तो भाई मैं ही राजी, मारा कुटुंब परिवार राजी, मारो राम ही राजी। एक गुड़ री डली भळे दीनी, बोलो थे राजी वे राजी? के मैं राजी, मारो राम राजी, मारो कुटुंब परिवार राजी। एक गुड़ री डली मुंडे में देने कह्यो, हमें थे राजी? के हाँ, हाँ, मैं राजी, मारो राम ही राजी। भोम जी ने कह्यो, बा घोड़ी खोल लेना हो। और मौसी कह्यो, महाराज यूं कीकर? के थोने राजी करने री बात ही। और थोरे मुंडे हूँ केवावणो। भोम जी कीकर केवा, मुंडे हूँ केवावणो? कह्यो के मारे मुंडे हूँ केवा दीजो कि मैं राजी, मारो राम राजी, तो आ घोड़ी भले मने वगर पूछे खोल लेण दीजो। उठे जको मौसी जी री बा घोड़ी लेन भोम जी आपरी ली री, बा घोड़ी भोम जी री ही। भोम जी घोड़ी लेन महाराज रे घरे गया, महाराज ने कह्यो, महाराज थाने भळे हालणो पड़ी, नीतर मारा घर माथे मूळा वा दे मारो पड़ोसी। भोम जी ने कह्यो, हालो। अरे आज को दन ही है, हवारो को दन भळे है, परमे तो वा शर्त पूरी हो जाई। अन आज रवाने हो जणो, काले दिन भर आराम कर लीजो, परमे हवारो मने कई मार्ग बताजो। महाराज कहे, लो भाई, बो तो घोड़े माथे हालो। महाराज बैठा उण घोड़ी रे माथे, भोम जी घोड़ी रवाने करी है, और बेवतो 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 बावड़ी कने आन के, इण बावड़ी रे मती रहो। अच्छा, इण बावड़ी रे मती रहो। बेल? के बेल तो भेळी लेन गयो कोटा कोनी। हाँ, जणो थोरे वो ही लेगो और भेद है जको घर रो ही जे, बीजो भेद है कोई नी। जणो वने समझ में आई कि भेद घरे नी देणो, अगर गुप्त राखणो है तो। गया घरे, दूजोड़े दिन बैठा ठाट बाट हूँ। और उण भोम जी ने सब सारी बातों समझा दी। महाराज कह्यो, मैं कहूँ जी करणो। थारे जको हाकरा हाकरा कपड़ा लत्ता एक साइड में मेल दे। और दन उगी थारे जो पत्नी ने ऊपर झाड़ू पोछा करना हवेली माथे मेल दे, एक साइड में गहणो गोटो मेल दे, एक साइड में रुपया मेल दे, और पसे जको थारे पाड़ोसी ने लोकर जको अठे आवे उणने ढूकी जकी चीज वो ले ले। एक साइड में कपड़ा मेल दिया हकरा हकरा, एक साइड में रुपया मेल दिया, एक साइड में गहणो गोटो मेल दियो और आपरी पत्नी ने झरोखे रे माथे साड़ दी। अब होयो यूं, भोम जी दो दिन बारे गया जड़े उण पड़ोसी ने भोम जी रे घरूं पूरी बात बांध दी। बात आ बांधी के पड़ोसी ने कह्यो कि हाथ मारे ही देणो है, बीजे रो थने जको कितो ही गहणो गोटो धके मेले तो ही थूं उण गहणे गोटे रे हाथ मत दीजे, हाथ मारे देणो। उण पड़ोसी कह्यो कि हाथ तो मैं थारे ही देऊं, बस थूं ही चाहिए मारे तो। वो भाई दन उगे पड़ोसी ने कह्यो, ले आव रो भाई, अब जकी चीज, शर्त आ है कि मारे घर रे मों थने जकी चीज प्यारी लागे नी, वा मुंडे नी मांगणी, उणने पहली प्रथम मारे घरे हाथ लगाई, वा चीज मैं थने दे देऊं। थारे जीव री मने ठा पड़े कोनी, थारे जीव में कऊं प्यारो है न कऊं खारो मने ठा कोनी। तू पहली प्रथम जकी चीज रे मारे घरे हाथ लगाई, बा चीज थारी। बात आई, भाई थारे घरे मैं हाथ लगायो जकी चीज मारी होत, और मारे घरे तू हाथ लगायो जकी चीज थारी। भोम जी ने महाराज एक पाए ऊभा, पाड़ोसी आयो, अर ऊपर बैठी बैठी कामणी के थूं सीधो ऊपर आव रो, हाथ म्हारे लगाजे, सीधो ऊपर आव। उणने ऊपर ही जाणो। सीधो जको पावटी पावटी धड़ाधड़ ऊपर सन ढूको, महाराज के ऊभो रे भाई। बो ही जावे तू, शर्त कऊं ही? के शर्त आ ही के अणे घर रे मों सबऊं प्यारी चीज है और वा मने लागे ने मैं हेंगों पहला हाथ दूं वा म्हारी। तो हाथ तो करो ही दियो। कीकर? कऊं सीढ़ियों सड़ियो जणो हाथी रे हाथ को दियो ने। ओ पोंतर गयो। के पोंतरो ओंतरो कईं कोनी, बस आ हाथी एक ही थारी होई। धके बो ही जावे, हाथ लगाओ तो हेंग थारी थोड़ी वे। तू तो भले कईं कह दे, लाओ आरापति लाओ, हाथी पाड़ो अर इने दे दो। अरे जको पाड़ोसी तो हक्को बक्को ही रियो। कह्यो रे हाथी म्हारे नी सहीजे, आ थारी राखो। और मैं शर्त हार्यो और म्हारे हमें कईं सहीजे कोनी। पाड़ोसी अपूठो होतो कह्यो, भोम जी, थारे गुरु बढ़िया मिलिया भाई। यानी गुरु मिले तो बंधन टूटे, एड़ा गुरु मिले तो बेड़ा पार कर दे। और है जको पड़ोसी आपरे घरे गया और भोम जी महाराज ने कह्यो, महाराज, वास्तव में थे एक आनो को लियो नी, थे कईं नी लियो। ये बातों हुणाई, एक हूँ आले आले बातों हुई, बढ़िया हूँ बढ़िया बातों हुई, पर मैं इण बातों रे माथे खरो नी उतर सक्यो। आ गलती म्हारी। पहली बात रे माथे मैं खरो उतरियो कि पांच पंचों रो कह्यो कीजे, मैं उण पांच पंचों रो कह्यो कीनो तो मने 10 रुपया है जको दिया। और दूसरी आपरी बात रो कहणो मान्यो कि ओगट घाट स्नान मत कीजे। तो म्हारा जो 1000 रुपया मने भले मिलिया, नी तो म्हारा गम जाता, मैं आगो जान स्नान नी कियो तो। और तीसरी बात रो मैं ध्यान को राख्यो ना, आप कह्यो कि जो रहस्य गुप्त राखणो वे तो घर री नारी ने भेद मत दीजे। पर मैं इण बात हूँ सूक गयो, जणो इता फोड़ा मने पड़िया। पर आपरा हाथ म्हारे माथे है, आपरो आशीर्वाद म्हारे हाथे है, जको बेड़ो पार हो गयो म्हारो। महात्मा जी कह्यो, पंडित जी कह्यो, एक बात मैं फोकट में भले दीनी, पण थे ध्यान को दियो। कई? मैं कह्यो, जेड़ो म्हारो गांव रो नाम है, वेड़ो इण गांव रो काम है। नी, ठगों रो गुड़ो है तो हेंग ठगे, ध्यान राखजे। पर थे ध्यान नी राख्यो, जणो उण मौसी रे उठे जा नी थे बा थारी घोड़ी गमाई। कह्यो महाराज, आ ई आपरे आशीर्वाद मने मिली। अबे जको महाराज ने घोड़ी री माथे साढ़ पुगावण ने गया और कह्यो, महाराज, आ घोड़ी है जको मैं आपने देऊं। आप म्हारी जिंदगी रे मों बहुत बड़ा है जको काम आया और मने सही सत्य रो मार्ग बतायो। इण वास्ते आ ओढ़ावणी में दूं घोड़ी और मैं तो म्हारे जाऊं अठूं पाळो पाळो करी। आ घोड़ी दीनी महाराज ने ओढ़ावणी में, आप आया पाळा पाळा घरे, अर खाया पिया राज किया। तो दोस्तों, उम्मीद करूं आपने बात, वो वीडियो पसंद आयो वेला। बात अगर अच्छी लागी तो वीडियो लाइक कर दीजो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माथे सेट कर दीजो। मिलोला पासा फेर कोई नई बात रे हाथे, नई वीडियो रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय माता।